कत्लेआम बंद करो। शहीद अजीज मेमन के कातिल को गिरफ्तार करो। शहीद अजीज मेमन के कातिल को गिरफ्तार करो। जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते। जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते। जी नाज़रीन वक्त असीं ओला प्रेस क्लब ते मौजूद आहियूं जिते जिंद सिंध जर्नलिस्ट फोरम पारां अॼु जेको आहे ओला प्रेस क्लब ते जेको आहे साफ़ियुनि मथां क़त्लेआम थींदड़ ऐं शहीद साफ़ी अज़ीज़ मेमून जा जेके मुख्य जेको जवाबदार क़ातिल आहे उनखे गिरफ़्तार न करण जे ख़िलाफ़ जेको आहे अॼु हिते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो पियो वञे। उन सिलसिले में असां हिते सियासी समाजी ऐं साफ़ियुनि खां जेको आहे ॻाल्हि ॿोल्हि कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। साफ़ियों का जो है कत्लेआम और उसके बाद कातिलों को गिरफ़्तार करके उन्हों को सज़ा न देने सिंध हुकूमत की नाअहली कहें या बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिल्कुल इसको हम हुकूमत की नाक़िस पॉलिसी और इसका फेलियर ही काउंट करेंगे, क्योंकि जिस तरीके से अज़ीज़ मेमन एक शहीद जिनको सिंध हुकूमत के दौरे हुकूमत में जो है शहीद किया गया और उनके जो असल कातिल हैं उनको अभी तक गिरफ़्तार नहीं किया गया। इस सिलसिले में माजी में भी देखते आए हैं कि सहाफ़ियों को जो है ना कोई तहफ़्फ़ुज़ नहीं दिया जाता है, या सहाफ़ी जो कि इस माशरे का एक हसास लोग हैं, जो लोगों के एहसासात को जो है वो सामने लेकर आते हैं, लोगों के माशरे की जो भी चीज़ें उनको खोल के वो बयान करते हैं। तो अज़ीज़ मेमन शहीद का भी यही कसूर था कि उसने एक सच जो है वो उसको खोल के बयान किया, जो उनके एक सहाफ़ती अमल था। उनकी सहाफ़ी ना तो किसी का दुश्मन होता है और ना किसी के ख़िलाफ़ होता है। उसने जो सच है वो जो है हकीकत वो खोल के सामने रखी, जिसकी सज़ा उसको ये मिली कि उन्हें जो है वो नाहक मार दिया गया, उन्हें शहीद किया गया। और अब उसके ऊपर दूसरा जुल्म सहाफ़ी बरादरी के ऊपर ये कि उनके जो भी कातिल हैं उनको गिरफ़्तार नहीं किया जा रहा। तो मैं बहैसियत एक सियासी वर्कर इसके पुरज़ोर मज़म्मत करता हूँ और सहाफ़ी बरादरी को यकीन दिलाता हूँ कि हम हमेशा उनके साथ हैं और हम इस सिलसिले में उनके साथ रहेंगे। बहुत बहुत शुक्रिया। साफ़ियुनि जो क़त्लेआम ॾींहों ॾींहुं वधंदो पियो वञे, उन खां पोइ जेको आहे सिंध हुकूमत गिरफ़्तार करण जे बावजूद बि कातिलनि खे गिरफ़्तार नथी करे वञे, छा था सम्झो? हाँ साईं, असल कारण इहो आहे त आउं खुले लफ़्ज़नि में चवंदुसि त असांजे शहीद अज़ीज़ मेमण सहाफ़ी दोस्त मेहरामपुर जे उन सियासी इशू खे खयो हो, उन जे करे हू इस्लामाबाद तक वियो, हुन रड़ियूं कयूं, हुन ॿुधायो त मूंखे जान जो ख़तरो आहे। सो उन जे लाइ वफ़ाक़ी गवर्नमेंट भी इहो हुकुम जारी कयो हो त बाबा हिन जो तहफ़्फ़ुज़ कयो वञे, पर उहो वरी मोटी किथे आयो सिंध में न, त सिंध में हुनजो रहाशो हुनजा बचड़ा हुया, सो हुनखे वठी करे उनखे क़त्ल कयो वियो आहे, पोइ मेडिकल खे लिकायो वियो आहे। मुंहिंजे ख़्याल में त सॼो सारो सियासी आशीर्वाद पंहिंजो कातिलनि जे मथां आहे। उन में मुख्य किरदारु जेको आहे उहो पंहिंजो मुश्ताक सहतो आहे, सो उनखे अॼु ताईं गिरफ़्तार न कयो वियो। त असां इहो सम्झूं था त उन जे मथां सियासी आशीर्वाद आहे, पर छो हिकिड़े कातिल जे मथां सियासी आशीर्वाद छो हुजे? असां इहो मुतालबो कयूं था, ही दोस्त, ही सहाफ़ी, ही पूरे सिंध जे अंदरि सरापा एहतिजाज आहिनि त पंहिंजो मुश्ताक सहतो खे फ़ौरन गिरफ़्तार कयो वञे। जी जी मिज़ान भाई, आप ये बताएं कि साफ़ियों का कत्लेआम दिन ब दिन बढ़ती जा रही है और उस पर सिंध हुकूमत की खामोशी, और जब कातिल गिरफ़्तार होते हैं तो फिर बाज़-ए-आप क्या कहना है आपका? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें, सहाफ़ी जो है, मैं कहूँगा सहाफ़ी एक फ़ौजी की तरह ड्यूटी करता है। फ़ौजी की जवान, जैसे एक फ़ौज का जवान होता है, ऐसी एक सहाफ़ी भी है। फ़ौज भी जो है हमारी वो कौम के लिए अपनी जो है दिन रात कुर्बानियाँ देती है, तो हमारे सहाफ़ी भी जो हैं वो बिल्कुल आवाम की खिदमत के लिए जो है वो निकलते हैं और आवाम के मसाइल को उजागर करते हैं। कुछ अनासिर लोग होते हैं, जो शरपसंद अनासिर लोग, वो चाहते हैं कि सहाफ़ी का जो है वो मुंह बंद किया जाए। उनके जो क्राइम, उनके जो जराइम होता है, जो सहाफ़ी दिखाते हैं दुनिया को सच, वो बंद करने के लिए सहाफ़ी पे जुल्म होता है। अभी से नहीं होता है, ये काफ़ी अरसे से होता आ रहा है। और सहाफ़ी को अगवा कर लेना, सहाफ़ियों पे तशद्दुद करना, फिर उसके बाद सहाफ़ियों को खुलेआम कत्ल करके बाइज़्ज़त भाग जाना, फ़रार हो जाना। फिर उसके बाद अगर वो शोर शराबा होने के बाद उसको पकड़ा जाता है, तो कुछ हमारे सियासी लोग जो हैं, उनके जो लोग होते हैं बाअसल लोग, वो उसको छुड़ा लेते हैं। तो सहाफ़ी पे जो जुल्म होता है वो होता आ रहा है और आगे भी होता रहेगा, जब तक सहाफ़ी जो है सच दिखाता रहेगा। और सहाफ़ी जो है मर जाएगा लेकिन सच
दिखाना नहीं छोड़ेगा। तो मैं यही कहूँगा आला हुकाम को, हमारी हुकूमत को, कि हमारे फोर्सेस को, कि हमारे सहाफ़ियों को भी जो है तहफ़्फ़ुज़ दे। सहाफ़ियों के लिए भी जो है असम्बलियों में बिल पास होना चाहिए उनकी सिक्योरिटी के लिए, कि वो भी मुल्क की आवाम की खिदमत कर रहे हैं। तो बस मैं यही कहूँगा कि सहाफ़ियों का कत्लेआम बंद करो, जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते। जो कातिल गिरफ़्तार भी आहिनि, उन खां पोइ जेको आहे साफ़ियुनि जे मथां मुसलसल वार बि थियनि पिया, उन्हनि खे सज़ाऊं बि नथा ॾियनि, वरी गिरफ़्तार करण खां पोइ बाज़ार विच में अची करे उहे बाज़ियाब बि थी था वञनि। कंहिंजे हथनि छो नथो इंसाफ़ मिलियो वञे साफ़ियुनि खे? बिस्मिल्लाह रहमान रहीम। सब खां पहिरियां त मां अॼु ओलह प्रेस क्लब जे दोस्तनि जो शुक्रगुज़ार आहियां। सिंध जर्नलिस्ट काउंसिल ज़िले ओभर पारां जेको एहतजाज रखियो हुयो, हिन प्रेस क्लब जे साम्हूं अॼु असां पंहिंजो एहतजाज रिकॉर्ड करायो आहे। शहीद अज़ीज़ मेमण जा कातिल जेके आहिनि उहे सरेआम घुमंदा पिया वञनि। हाणे ॾिसो, शहीद अज़ीज़ मेमण खे बेदर्दीअ सां क़तल कयो वियो। उनजो क़तल जेको आहे हिकिड़ो अनोखो क़तल हुयो। उनखे रस्सी विझी करे गले में उनखे जेको आहे सो शहीद कयो वियो। पर JIT ठही, उहा JIT कहिड़े कम जी, जंहिं JIT में असांखे इंसाफ़ न मिली सघे, जंहिं JIT में असां सहाफ़ियुनि खे इंसाफ़ न मिली सघे। अमीर बख़्श बिरोई हुजे, उनखां पोइ हीअ तव्हां ॾिसो केतिरा ई असांजा सहाफ़ी आहिनि, इस्लामाबाद जा सहाफ़ी आहिनि, उन्हनि खे क़तल करे उन्हनि खे मारियो वञे थो पियो। हीअ हिकिड़ी गुंडागर्दी आहे मामूली ॻाल्हियुनि ते, ऐं असांजे आवाज़ खे दॿाइण जे लाइ हीअ जेको आहे सो अहिड़ा क़दम खयां पिया वञनि। अज़ीज़ मेमण जो जेको कातिल आहे मुश्ताक सहतो, मेन जेको मुख्य जवाबदार आहे, उहो अञा बि कानून जे कटेड़े ताईं न पहुतो आहे। कारण कहिड़ा आहिनि? या त उनखे सियासी पुठभराई आहे जंहिंजे करे अञा ताईं उहो बाअसर गिरफ़्तार नथो थिए। सिंध जर्नलिस्ट काउंसिल जेका आहे गाज़ी झंडीर जे हिदायतुनि ते असीं सॼे सिंध में एहतजाज कयूं पिया। सॼी सिंध सरापा एहतजाज आहे, पर सिंध गवर्नमेंट हुजे या वफ़ाक़ हुजे, उन्हनि जे कन ते का बि जूं नथी चुरे। आख़िर छो सहाफ़ियुनि सां आख़िर अहिड़ी वेसाघाती छो? सॼो ॾींहुं असीं कलम ज़रिए बम धमाकनि में असीं हूंदा आहियूं, कलम ज़रिए असीं इंसाफ़ ऐवाननि ताईं इंसाफ़ ॾियारण में असीं हूंदा आहियूं। असां सां जेकॾहिं इहा वेसाघाती हूंदी त मां सम्झां थो असीं इन जी मज़म्मत बि कयूं था पिया। ऐं असीं अॼु हिते ओलह प्रेस क्लब जे साम्हूं असां इन शइ जी घुर कयूं था त अज़ीज़ मेमण शहीद जा जेके कातिल आहिनि उन्हनि खे फिलफोर जेको आहे गिरफ़्तार कयो वञे। ॿी सूरत में असीं हाणे एहतजाज जो दाइरो वधाईंदासूं। इन तव्हांजे चैनल जेको आहे सो सच TV सोच TV जे हवाले सां मां एतिरो ज़रूरु चवंदुसि त हाणे असां सहाफ़ियुनि खे मुतहद थियणो पवंदो। सॼी सिंध जा सहाफ़ी, कराची समेत सहाफ़ी जैसे असीं मुतहद न थींदासूं। तव्हां गॾा में ॾिठो त वाक़ियो पेश आयो भई जहिड़ो हिकिड़नि जो सियासी धुरनि जो जहिड़ो, उन में तव्हां सहाफ़ियुनि जे मथां केस दाख़िल करे छॾियो आहे। ॿुॾी मरण जो मक़ाम आहे उन्हनि जे लाइ। बाबा तव्हां कंहिंजी पुठ भराई ते था कयो? जेकॾहिं हक़ सच को सहाफ़ी लिखे ऐं उन ते केस दाख़िल करे था सघो, केस दाख़िल करे छॾियो। हाणे ख़ामोश न वेहबो। अॼु मां सम्झां थो कराचीअ में हितां जेको आहे सिंध जर्नलिस्ट काउंसिल जो ज़िलई लेवल ते अॼु पहिरियों असांजो एहतजाज आहे। ऐं आईंदा बि जेकॾहिं कंहिं बि असांजे सहाफ़ी सां ज़ुल्म थियो त हाणे शायदि पाण घटि न कंदासूं, वेहंदासूं कोन। सहाफ़ी सां असीं कुल्हो कुल्हे में मिलाए हलंदासूं, भली इहो रियासती इदारो हुजे, भली जेकॾहिं उन सां गॾोगॾु ही पुलिस जा जेके इदारा आहिनि जेको नाजाइज़ी हिते हद दर्जे जी आहे, उन जेकॾहिं उहे बंदि न थियूं त असां इन एहतजाज जो बि दाइरो वधाईंदासूं। महिरबानी। ओला प्रेस क्लब ते मौजूद आहियूं जिते सिंध जर्नलिस्ट जे पारां जेको अज़ीज़ मेमण जे शहीद अज़ीज़ मेमण जे कातिल जी गिरफ़्तारी जे लाइ अॼु बाक़ाइदगी सां हितां जेको आहे एहतजाज जो सिलसिलो शुरू थी चुको आहे, जिते मुख़्तलिफ़ क़िस्म सां जेके आहिनि सहाफ़ियुनि जे मथां हिरासा करणु, उन जे ख़िलाफ़ केस दाख़िल करण जे ख़िलाफ़ अॼु जेको आहे हिते ओला प्रेस क्लब ते जेको आहे वॾी तादाद में सहाफ़ी, सियासी समाजी अॻुवाणनि जो जेको आहे एहतजाज जो सिलसिलो शुरू थी चुको आहे। कैमरामैन टीम सां गॾु बाग़ी सागर पवार, सोच TV, कराची, सिंध। सब्सक्राइब कयो असांजे पंहिंजे चैनल सोच TV के ऐं बेल आइकन के दबाइण कदें भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच TV को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। डोंट फॉरगेट टू सब्सक्राइब आवर चैनल सोच TV एंड प्रेस द बेल आइकन।